जय डुग्गर, जय डोगरा, जय मां डोगरी। दोस्तो, केह् हाल चाल ऐ तुं'दा सारें दा? आखी तुस सारे नरोए होगो, सत्ते साने होगो। लौह्के हारे ब्लॉग च तुं'दा इक बारी परतियै स्वागत ऐ, मलाल ऐ, जुड़े दे र'वेओ। एह् तुस दिक्खा करदे ओ मेरे सामनै बाबा नाहर सिंह कैंपरे। अज्ज अस आए दे आं बाबा नाहर सिंह दी जगह। मतलब बाबा नाहर सिंह जेह्कड़े हैन, तुसें सारें गी भली भांति जानदे, जेह्ड़े डुग्गर प्रदेश दे बिच जिन्ने बी भ्राऽ भाई सज्जन मित्तर रौंह्दे न, उ'नें सारें गी पता ऐ कि बाबा नाहर सिंह ओह् शक्ति ऐ। बड़े बड़े जेह्कड़े मतलब भूत प्रेत तुसेंगी पता ते ऐ कि ओह् बी फेल होई गे। होर ते सोची लैओ, साढ़े डुग्गर प्रदेश दे कुल देवते गी बी जरूरत पेई गेई बाबा कालीवीर राजा मंडलीक जी होरें गी। ते उ'नें बी गलाया हा बाबा नाहर सिंह गी, "तुस साढ़े अंग संग र'वो, तुस साढ़े कन्नै कन्नै र'वो, तुस साढ़े कन्नै कन्नै रौह्गो ते साढ़ी हर मनोकामना जेह्ड़ी ऐ पूरी होनी ऐ।" अज्ज अस तुसेंगी ओह् मंदर दस्सन जा करदे आं। एह् तुस सामनै दिक्खा करदे ओ, मेरे सामनै एह् जेह्ड़ा तुस गेट दिक्खा करदे ओ, एह् ऐ बाबा नाहर सिंह जी हुंदा मंदर। ते अज्ज तुसेंगी लेई चले आं बाबा नाहर सिंह जी हुंदे जेह्ड़ा मंदर ऐ इत्थुआं। एह् बड़ा इ'यां सुनसान लाका ऐ। इस सुनसान लाके दे बिच ना एह् मंदर बने दा ऐ। एह् तुस सामनै दिक्खा करदे ओ, एह् मंदर बने दे न। होर एह् घैंटी ऐ, एह् मंदर बने दा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे। इत्थै अस आए दे हे, सोचेआ की ना अपने दोस्तें गी, भ्राएं गी, देवियें गी, सज्जनें गी अज्ज तुसेंगी बाबा नाहर सिंह जी हुंदे दर्शन कराए जान। एह् मेरा बाबा नाहर सिंह जेह्ड़ा ऐ, सारें दियां मनोकामनां पूरियां करदा ऐ, होर करनियां न, होर करगे न। ते एह् ऐ बाबा नाहर सिंह जी हुंदा मंदर, जेह्का बने दा ऐ जरड़ी दे बिच, मलैड़ दे बिच, क्योंकि प्रिकाशंस गी फालो करना बहुत जरूरी होंदा ऐ। एह् झंडे चढ़े दे, जिंदियां मनोकामनां पूरियां होई दियां न, एह् इत्थै झंडे बी चढ़े दे न। एह् तुस सामनै दिक्खी सकदे, अम्बै दा बूह्टा, इत्थै अम्बै दे बूह्टे दी नशानी ऐ। गलांदे कि इत्थै पैह्लें ना नाहर सिंह जेह्का ऐ, ओह्दा बड़ा राज होंदा हा। कोई बी इत्थुआं जेह्ड़ा लंघियै जंदा हा ना, ओह् इत्थुआं बापस नेहा औंदा। पर इत्थै भी जेह्कड़े बी सनांदे न, पराने बजुर्ग सनांदे न, जेह्कड़ी एह् जगह ऐ, इत्थै फिर कुसै ने मंदर बनाया ते इत्थै नाहर सिंह जी हुंदी, बाबा नाहर सिंह जी हुंदी स्थापना कीती। ओह्दे बाद जेह्कड़ा बी कोई भ्राऽ, भाई, सज्जन, मित्तर औंदा ऐ, ओह्दी हर मनोकामना जेह्कड़ी ऐ, ओह् पूरी होंदी ऐ होर होंदी रौह्नी ऐ। एह् तुस सामनै दिक्खा करदे ओ, एह् झंडे जेह्कड़े चढ़े दे ना, एह् मते सारे लोकें दियां ना इत्थै मनोकामना जेह्कड़ियां ना पूरियां होई दियां न। होर सारें कोला बड्डी गल्ल एह् ऐ, इत्थै कोई बी जेल्लै गड्डी जंदी ना जां कोई बी बंदा औंदा ना, इत्थै मत्था जरूर टेकदा। इ'यां ओह् सामनै दिक्खा करदे ओ, ओह् मुड़े आए दे, ओह् बी बेचारे मत्था टेका करदे न। मतलब इद्धर ताईं कोई बी औंदा ना, मत्था टेकना ते टेकना गै टेकना। एह् मेरा बाबा नाहर सिंह जेह्कड़े हैन, सारें दियां मनोकामनां जेह्ड़ियां न पूरियां करदे न। होर कन्नै तुस एह् दिक्खी सकदे इत्थुआं दी लोकेशन। जिसने बी औना ऐ बाबा नाहर सिंह जी हुंदे मंदर, जेल्लै अस पौनी जन्ने आं, रियासी तो पौनी दे बिच इक ग्रांऽ पौंदा ऐ जरड़ी। जरड़ी ग्रांऽ दे बिच बाबा नाहर सिंह जी हुंदा जेह्कड़ा ऐ, एह् मंदर बने दा ऐ। इत्थै मत्था टेकदे, इत्थै बड़ा कुछ मतलब अपने सच्ची शरधा कन्नै चढ़दा ऐ। एह् तुस दिक्खी सकदे, बाबा नाहर सिंह जी हुंदा मंदर बने दा ऐ जरड़ी दे बिच। होर एह् मेरे बाबा नाहर सिंह, जै बाबा नाहर सिंह, जै बाबा कालीवीर, जै राजा मंडलीक। एह् उं'दे कन्नै रौंह्दे न, अंग संग न, उं'दे बी अंग संग न ते साढ़े बी अंग संग न। मेरे बाबा नाहर सिंह, मेरे बाबा नाहर सिंह सारें दियां मनोकामनां जेह्ड़ियां न पूरियां करन। जै बाबे दी, जै बाबा नाहर सिंह, जै बाबा नाहर सिंह, जै बाबा नाहर सिंह। अगर तुसेंगी एह् लौह्का हारा ब्लॉग शैल लग्गेआ होग ना, शेयर करियै जरूर सनाएओ होर जै बाबा नाहर सिंह जरूर लिखेओ।